और संगीता। का होगे? You are कहाँ going? College going जी। हाँ, अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। झपाए के होही त मोरे सन झपा जाबे। एक तो महाटी म झपा गे रे। और मामा। हाँ जी। कहाँ चले? कहाँ जाबो? हाँ। ये काम करन भांचा। का काम? साबुन सोडा धर लेन, अच्छा। कपड़ा लत्ता जी। हाँ जी। अब तरिया उतरे लगे हे। हाँ। नीचे में खेत हे। खेत हे। एक नजर खेत डहर घूम के आ जाबो, ओकर संघरा नहा लेबो। अच्छा बात हे मामा। खाना बने रही। बने रही। बैठ के संघरा खा लेबो। आहा। चल जाबो खेत डहर। चल, चल मामा, चल, चल। जिंदगी की राहों में। जिंदगी की राहों में रंग गम के मेले। जिंदगी की राहों में रंग गम के मेले। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। और हम अकेले हैं, और हम अकेले हैं। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं। का हाल ल बताओं संगी संगवारी हो, मैं किस्मत के मारा इंसान, बचपन से लेकर के आज तक के पढ़ाई करेंव, लिखाई करेंव, सोचेंव भगवान मोर कोई जगह नौकरी लग जाही, ये सोच के घर दुआर खेत खार ल बेच डालेंव। आज मोर माँ बाप भी मोला ये दुनिया से छोड़ के चले गे। माँ बाप रतिस तो कतिस बेटा, पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर रे। लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नहीं होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नहीं सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे। जिकरे घर पाए तिकरे घर खाथों, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथों। मोला ये छोटे छोटे बच्चा मन ताना मारथे, जवान लड़का काकरो घर घला खाथे, काकरो घर घला सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नहीं हे संगवारी हो। एकर से कहीं अच्छा मैं यही जगह में फांसी लगा के मर जाता हूँ। हे रंग रसिया जोड़ीदार, आजा मजा त मार ले, आजा मजा त मार ले, मजा मजा त मार ले। अबे, अबे, मैं मजा मारत हों त ते कहाँ सजा मारत हस? अरे बचाओ गांव वालों, अरे कोन अस, कइसन अस, कइसन अस रे? अरे मरे के तो राजा भाई, हमर खेत के झन मर, मैं फंस जाहूं बे। अरे फोकट मत मर मोर भाई, अबे फोकट बच्छही बे। इसीलिए कहते हैं ना, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी। मैं तो बनना चाहता था अमीर, लेकिन बना दिया गया भिखारी। हे भगवान, आज मैं भरे जवानी में अपन आप ला तोर ऊपर समर्पण करत हंव भगवान। मोला अपना ले भगवान, अपना ले। अरे मत मर मोर भाई, अइसन जीवन दोबारा नइ मिले मोर भइया। अरे एकर मत मर मोर भाई, अबे फोकट माछी झूमही बे। जिंदगी की राहों में। अरे मत मर मोर भाई। रम जो गम। अरे मत मर मोर भइया। अरे मत मर मोर भाई। अरे मत मर मोर भइया। अरे मत मर मोर भाई। अरे मत मर मोर भइया। अरे मत मर मोर भाई। अरे मत मर मोर भइया। ओ राम गे का रे? या हमर घर के मैडम कते डाहर ले आगे रे? अजी मैं हूँ खोड़वा तो मेरा ससुर है कुबरा, लेकिन बीच में कहाँ से आया ये पारा कुकरा? ओए। का होगे? ते जगह ए रस्सी ल पकड़ के काय करत हस? वो झुलना झूलत हे। ए रस्सी पकड़ के ए जगह का करहूँ? हाँ? फांसी होके मरत हूँ। छी छी, तोला शरम नइ आय? फांसी होके मरत हूँ बोलथस? अब बेशरम ला का शरम लागी? मैं तो सोचत रहे हूँ यार, अगर मैं रोड में मरहूँ तो मोला कोई भी बचा लिही। एकर से कहीं अच्छा ये शॉर्टकट रास्ता हे, पैडगरी रास्ता, एमे मरथों, मोला कोई नइ बचाय, सोचे रहे हूँ। ये बता, ये पैडगरी रास्ता, ये जंगल वाले रास्ता से ते कहाँ आथस, कहाँ जाथस, का तोर नाम हे जो कि मोला बचा ले? ओ, डायरेक्ट इंट्रोडक्शन। हाँ, पूरा नाम पता बता दे, अभी फारम भरहूँ तहन। मोला पूछिस? हाँ। मैं तो ना ये जंगल वाले रास्ता से कॉलेज जाथों अउ कॉलेज से घर आथों। अच्छा। अब मोर नाम ला पूछिस? हाँ। मोर नाम तो संगीता हे। अच्छा। अउ मैं ना इही गांव के ही रहने वाली हूँ। बहुत बढ़िया। लेकिन ते बता यार, मैं तो तोला ये रास्ता में पहली बार देखे हूँ। ते कहाँ जात हस, तोर का नाम हे अउ कहाँ के रहने वाले हस? अउ ते बोलथस फांसी होके अपन जान देथों कथस, अउ फांसी होके जान दे के कारण का हे? का कारण रही? साले कोढ़िया हे, कमा नइ सके। ये बोलना, जान ल बचा, पूरा पता चला बता करके। मोर नाम हे मनोज कुमार, मैं कांकेर जिला के रहने वाला आदमी। आज ये सनौद गांव में आके भटके के कारण यही हे। बचपन से लेकर के आज तक के पढ़ाई करेंव, लिखाई करेंव, सोचेंव भगवान मोर कोई जगह नौकरी लग जही, ये सोच के घर दुआर खेत खार ल बेच डारे हंव। मोर माँ बाप भी मोला ये दुनिया से छोड़ के चले गे। माँ बाप रतिस त कतिस बेटा, पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर, लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नइ होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नइ सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे। जिकरे घर पाय तिकरे घर खाथों, जिकरे घर पाय तिकरे घर सो जाथों। मोला ये छोटे छोटे बच्चा मन ताना मारथे, जवान लड़का काकरो घर घला खाथे, काकरो घर घला सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नइ हे, ते कारण फांसी होके मरत हंव। ओहो, पूरा कुकुर टाइप के हाल हे। लेकिन सुनत हस मनोज? हाँ। मैं ना तोला एकर मरन नइ देंव। हाँ, देखे, मोर वाइफ कतिक समझदार हे। संगीता। हाँ। ते मोर जान बचाय अच्छा करे, ते अपन रास्ता चले जा, मोला अपन रास्ता चले बर दे। अतिक पान बचा दे त बड़ा भाव खाथे, लगथे मरेच ला भाथे। नहीं मनोज, मैं बोलेंव ना, तोला एकर मरन नइ देंव, मतलब मरन नइ देंव। हाँ, देखे, मोर वाइफ डबल समझदार हे। संगीता। हाँ। मोर अइसे भी बचपन से लेकर के अब तक के लड़की मन के साथ ज्यादा बात करे के आदत नइ हे। हाँ, अइसे शकल देख के तो लगत हस बेटा। संगीता। हाँ मनोज। ते मोर कन बार बार किचिर किचिर मत कर, ते अपन रास्ता चले जा, मोला अपन रास्ता चले बर दे। अरे छोड़ ना, कहाँ किचिर किचिर लगे हस? कढ़ाई में तेल उलदा गे त पूड़ी ला रांधे बर काबर रोकत हस? देख तो यार, ये लड़का ला देख तो ना, ये लड़का ला देख तो कितना हैंडसम, कितना स्मार्ट अउ नौजवान लगत हे। माँ कसम हावे, नो डाउट। अगर यही लड़का ना मोर जिंदगी में आ जाही त मोर जिंदगी संवर जाही यार। अब ये लड़का बोलथे पैसा अउ नौकरी के वजह से मैं फांसी होके अपन जान देथों बोलथे। अगर उही पइसा अउ नौकरी के लालच देके मोर मया जाल में फंसा लेथो। अउ देख ना बहिनी हो, हमर माँ भौजी मन ह ना मोर बलम से ना ला हे, वो तो खोड़वा हे। ले देखे, ये टूरी के नाम हे संगीता, अउ अपन खोड़वा डौका करत हे फदीता। सुनत हस मनोज? का होगे? ते बोलथस मनोज, पइसा अउ नौकरी के वजह से फांसी होके अपन जान देथों बोलथस मनोज। हाँ। मनोज, अगर उही पइसा अउ नौकरी ला मैं दे देंव त? हाँ, ये मंत्री के टूरी हे। अरे, जब ते नौकरी देबे, पैसा देबे, त मोर पास तो दे ले बर कोई चीज नहीं है। का शर्ट उतार के दूं? अरे, ना शर्ट उतार के देल नहीं लागे, ना पैंट उतार के देल नहीं लागे। नौकरी पैसा दोनों मिलही, काबर नहीं मिलही जी? काबर ये टूरी के पापा लालू प्रसाद ए, अउ मैं अब्दुल कलाम ओं, अउ ये नरेंद्र मोदी ए, अउ ये मोर राबड़ी देवी। मनोज। हाँ? तोला ना मोला कुछ दे के जरूरत नहीं है मनोज। कुछ दे के जरूरत नहीं है? हाँ मनोज। तो का करे बर पड़ही? मनोज, तोला ना सिर्फ मोर से एक वादा करे ला पड़ही मनोज। एक वादा? हाँ मनोज। अरे वाह, मरते समय जब एक वादा करे से नौकरी मिल जाथे, पैसा मिल जाथे, तो एक वादा का, 1000 वादा करे बर तैयार हों। मैं अतेक बड़े से बेवकूफ ला कोई नहीं देखे रहेंव, माँ कसम, लगथे टूरा पूरा दिमाग से पैदल हे। अरे वादा करे से कोई नौकरी मिल जातिस, त इहाँ के टूरा मन बेरोजगार फोकट घूमत रहतिस। साले सबके लाइफ एकदम चकाचौक रहतिस। वादा का है संगीता? मनोज, मोर वादा ये हरे मनोज। हाँ। मनोज, मैं तोला जब से देखे हों ना मनोज, हाँ। तब से मोर दिल में तोर लिए कुछ कुछ होत हे मनोज। मोर परान छूट जाही रे। का होगे? मनोज, मोला ना तोर से प्यार होगे मनोज। I love you, I love you, I love you Manoj. हत रे बेशरम। संगीता, ते मोर जैसे बेसहारा लड़का के का पीछे पड़े हस संगीता? अरे तोर ये सनौद गांव में ना अच्छा बड़े बड़े घर के रिश्ता हे संगीता, ते मोर जैसे बेसहारा के पीछे छोड़ दे वो, छोड़ दे। वाह, वाह, क्या उच्च विचार है, लड़का कितना समझदार है बेचारा। नहीं मनोज, मैं तो तोला दिल से प्यार कर बैठे हूँ मनोज, मैं तोला कभी नहीं छोड़ सकूँ मनोज। नो एंट्री नोनी, नो एंट्री। संगीता। हाँ मनोज। ये जो प्यार, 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 प्यार बोलत हस ना, ये मनोज से बिल्कुल नहीं हो सके। I hate you love. नहीं मनोज, मैं तो तोला अपन जान से भी ज्यादा प्यार करथों जी, मोर प्यार ला स्वीकार कर ले ना मनोज। कोई चांस नहीं है वो, कोई चांस नहीं है। संगीता। हाँ? ते जो मोर पास प्यार व्यार की बात करत हस ना, ये मनोज से बिल्कुल नहीं हो सके। Double I hate you love. Manoj, त तेहा मोर प्यार ला स्वीकार नहीं करस ना? नहीं। मनोज, ए रस्सी ला देखत हस? वो तो मोर रस्सी है। वो तो महूँ जानत हों टूरा के हरे। मनोज, ए रस्सी में ते का फांसी होके अपन जान देबे मनोज? ए रस्सी में ना मैं फांसी होके अपन जान देहूँ मनोज। वाह, हो जा ना वो, झूल जा, झूल जा। काबर ये टूरा मरत रहिस तेल ते बचाय, अब ते मरबे तेल मैं बचा लेहूँ। इसीलिए कहते हैं ना संगीता, कोई मजनू बने, कोई रांझा बने, ना जाने कितने फसाद हुए। कोई मजनू बने, कोई रांझा बने, ना जाने कितने फसाद हुए। और ऐसी रंग रूप की चाहत में संगीता, ना जाने छत्तीसगढ़ के कितने लड़के बर्बाद हुए। अरे वाह यार, माँ कसम लड़का कितना समझदार है। I love you टूरा। कसम यार, ऐसे लड़की को देख करके तो अच्छे अच्छों का नियत बदल सकता है। बिल्कुल। तो हम जैसे जमीन में चलने वाले कीड़े क्या? वाह रे गिरगिट, पल भर में रंग बदल लिया। कहते हैं क्या, कोई किसी को आबाद करता है, कोई किसी को बर्बाद करता है। कोई किसी को आबाद करता है, कोई किसी को बर्बाद करता है। हम तो उन्हीं को याद करते हैं जानेमन, जो मुझ जैसे लड़के को बर्बाद करता है। अरे, कोई प्यार में आबाद होता है तो कोई बर्बाद होता है। और प्यार में हद से आगे मत बढ़ना, वरना तड़प तड़प कर रोता है। कहते हैं क्या, अजी कांकेर से आई कन्याकुमारी, अजी कांकेर से आई कन्याकुमारी और ये भखारा में आकर श्रृंगार हुआ। कांकेर से आए कन्याकुमारी और गुरूर में आकर श्रृंगार हुआ। 16 बरस की चढ़ती जवानी मेरे जानेमन, मुझे सनावद गांव में आकर प्यार हुआ। अरे मेरे दिल की रानी इसका शिकार हुआ, मेरे दिल की रानी इसका शिकार हुआ। इस बेशरम के लिए अच्छा और मेरे लिए पूरा बेकार हुआ। ए संगीता, बोल रानी, ते जहाँ ले जाबे वहाँ जाहूँ, ते जइसे नचाबे तइसे नाचहूँ यार। हव, नाचबेच रे ओकर बेंदरा। लेकिन मनोज, मैं कइसे मान लेंव कि ते भी मोर से प्यार करे लगत हस मनोज? संगीता। हाँ? का प्यार करथों ओला यकीन दिलाए बर अपन छाती फाड़ के दिखाओं? हव, ये बजरंग बली हे, राम सीता निकलही, साले छाती ला चिरही त मर नी जाही। संगीता। हाँ मनोज। का बोलत रहे? मनोज, ते मोला जब तक I love you नहीं बोलबे ना मनोज, हाँ? तब तक मैं नहीं मानों कि ते भी मोर से प्यार करथस मनोज। मैं का बताऊं रे, एकर I love you, I love you, I love you. Sangeeta, I love you बोले बर पड़ही। देख बे रानी, ऐसे I love you बोलहूं, जो कि ये जतका बैठे हे, सब देखते ही रह जाही यार। अरे, ऐसे कैसे बोलबे रे? संगीता, माइक ला बना दे भाई। संगीता। हाँ मनोज। ला हाथ दे। I love you Sangeeta. हत रे रोगही रोगहा। इकर मन के पिक्चर के नाम हवे I love you गोंडू पुटू, और इसके पिक्चर के प्रायोजक हैं केस के बदले फुग्गा और बच्चों का मंद पसंदीदा खौआ बाबा जी के ठुल्लू। संगीता। हाँ मनोज। तो ये मनोज से प्यार की बात करके कोई मजाक तो नहीं करत हस? मनोज, का तोला मोर प्यार ऊपर भरोसा नहीं हे का मनोज? संगीता, मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे रानी। का ते मोला सच्चा दिल से चाहत हस? हाँ मनोज, मैं तो तोला अपन जान से भी ज्यादा प्यार करथों जी। संगीता। हाँ? ये मनोज भी तोला सच्चा दिल से चाहे बर लगे हे रानी। कहीं बीच में धोखा देबे ना, तो ये मनोज तोर बिगर मर जाही यार। हव, मैं ही चाहत हों रे कि ते मरी जा। नहीं मनोज, मैं ना तोला कभी धोखा नहीं देंव मनोज। संगीता। हाँ? ते मोला कभी धोखा नहीं देस ना? हाँ मनोज। मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे रानी। हाँ मनोज। ए संगीता। हाँ? मगर ते कहाँ जात रहे? अरे यार, मैं तो भूल गेंव मनोज। मनोज, मैं तो कॉलेज जात रहे हों, लेकिन घड़ी ला देख तो मनोज, यहाँ दे 10 ले 11 होगे, मैं तो घर जात हों ना। ए संगीता। हाँ? ए तरफ आ ना। का होगे? कॉलेज के समय तो अब निकल गे संगीता। हाँ, निकल गे त कैसे सीसी बिने ल जाबो? मनोज, मैं घर जात हों ना। ए संगीता। हाँ? अभी मिलेस अउ घर जाए के बात करथस। वाह। लेकिन मनोज। पानी कांजी भरे नहीं लागे। लेकिन मनोज, देख ना मनोज, मैं घर जाए बर तो चल देहूँ मनोज, लेकिन घर जाहूँ ना, त तोर बहुत याद आही मनोज। याद तो आना हे रानी। हाँ मनोज, ऐसे तोर कोई चिन्हा भी नहीं हे मनोज, कि जेला मैं देख के याद कर सकूँ मनोज। अउ का चिन्हा लागही? एकर थोथना ल तोर आँखी में बसा ले वो। संगीता। हाँ मनोज। तोर बोले के मतलब मैं समझ गेंव रानी। तैं सोचत होबे कि पहला प्यार के कोई पहला गिफ्ट दिही मनोज करके। मैं तोर का गिफ्ट दे सकथों यार? दूसरा के घर रथों, दूसरा के घर खाथों पीथों, खाए पिए में ठिकाना नहीं, कपड़ा लत्ता चिरहा फटहा पहने हों संगीता। अरे खवाई पियाई कपड़ा लत्ता के हाल ला छोड़ फलानी, बेईमान चप्पल तक नहीं पहिरे। सच बात हे संगीता, ये मनोज तोला दिही तो सिर्फ एक प्यार रे पगली। तुमन मरिच जहू, नहीं बाँचो रे। मनोज। हाँ। का मैं तोला कुछ चीज मांगे हूँ का मनोज? नहीं। नहीं मांगे हूँ ना? नहीं। मनोज, पेन पकड़े हस का? पेन तो रखे हूँ। मनोज, ओ पेन से ना मनोज, हाँ? तोर नाम ला मोर हाथ में लिख दे ना मनोज। हत कहीं के लेड़गी, वो तो काली लक्स साबुन में नहाबे तहन धोवा जही। अरे मोर करा अइसे बड़े बड़े गोदहूं कभू नी मेटाय। संगीता। हाँ मनोज। ठीक हे रानी, मोर नाम ल तोर हाथ में अइसे लिखे लिखूं, जो कि सात जनम तक नहीं मिटे यार। सातों जनम में काट के फेंक दूं। संगीता। हाँ जी। ला हाथ दे। हो मोरी नाव के गोदी न गोदा ले गोरिया मा। मोरी नाव के गोदी न गोदा ले गोरिया मा। मोरी नाव के गोदी न गोदा ले गोरिया मा। कभू छूटे झन वो, कभू छूटे झन वो, मोर हाथ ले मोर हाथ। तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच, खींच। अरे रुको जरा, अभी क्लाइमेक्स बाकी है। हो मोरी नाव के गोदी न गोदा। मोरी नाव के गोदी न गोदा ले, वही हाथ मा। सूर्य किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो। फूल चाहे भौंरा छोड़े, झन छूटे हमर साथ वो। सूर्य किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो। फूल चाहे भौंरा छोड़े, झन छूटे हमर साथ। मया किरिया खवा ले, अंजरी पानी ला धरा ले, संग समा जाबो संसार मा। हे हरि राम, हे प्रभु, हे कृष्ण जगन्नाथम, ये सब कुछ क्या देखना पड़ रहा है भगवान? हो मोरी नाव के गोदी ना गोदा ले। मर जहूं नी बाचों रे। बाही हाथ मा। मोरी नाव के गोदी ना गोदा ले, बाही हाथ मा। कभू छूटे झन वो, कभू छूटे झन वो, मोरे हाथ ले, मोरे हाथ, हाथ। मोरी नाव के गोदी ना गोदा ले, बाही हाथ मा। मोरी नाव के गोदी ना गोदा ले, बाही हाथ मा। मोरी नाव के गोदी ना गोदा ले, बाही हाथ मा। अजी फूलों में हँसी गुलाब है, तो लड़की में हँसी ऐश्वर्या। अउ इकर प्यार मोहब्बत के चक्कर में यारों, अब हमर खेत परही परिया। मनोज। हाँ संगीता। चल मैं जात हूँ ना। ये संगीता। हाँ। अतका जल्दी ही का? हाँ जी। हाँ, तोर तो खंगेच रथे का? संगीता। हाँ मनोज। मोला तो तोला एक पल भी छोड़े के मन नहीं करे यार। हाँ, एक पल छोड़े के मन नहीं करे। लाव रे नरियर बूच के रस्सी बांध देथन। संगीता। हाँ मनोज। ए तरफ। संगीता। हाँ मनोज। और कब मिलबे? मनोज, मोला पूछिस? कल मनोज। कल? हाँ। के बजे? 10 बजे। कोन जगह मा? इही जगह मा। सच में? हाँ। पक्का? पक्का। लेकिन मैं सोचत रहेंव रानी। का सोचत रहे? आज मस्त मेला मनाए हन, काली बासी मेला मनाबो, पार्टी वार्टी करबो, खाबे पीबे तहन चले जाबे यार। हाँ, देखबे ते 1 रुपया हाथ में पैसा नहीं है, अउ पार्टी वार्टी मनाही। हाँ, मस्त पार्टी वार्टी मनाबो, खाहू पीहू तहन चले जाहू। बॉयलर लहूं, पुदगल उखानबे, साले फोकट में थोड़े खाबे। मनोज, मैं जात हूँ यार, बहुत लेट होगे मनोज। ये संगीता, सच में जात हस? हाँ, जात हूँ। कहते हैं क्या? हाँ, बता ना, तोर तो खंगेच रथे। अजी गर्मी में चलने की आस लगती है, अजी गर्मी में चलने की आस लगती है और गर्मी में चलूं तो प्यास लगती है। कसम रे संगीता, अरे तुम जैसे लड़की की माँ को देखूं ना, तो वो अपनी सास लगती है। अरे तेरे बातों में क्या वास है, क्रिकेट के मैदान का पूरा फुल टॉस है। अतिक जान ले बोलत हस रे बाबू, तोर बोली भाखा जबरदस्त, मस्त, पूरा बकवास है। संगीता। हाँ मनोज। सच में जात हस? जात हूँ ना। जा, जा, जा। त जा ना रे घेखरहीन। अरे जब ले तोला देखेंव संगीता। त का होगे? तोर बर लगे हे बानी वो। वही दे। तोर बर लगे हे बानी ना। हाँ संगीता। हाँ मनोज। मोला कहिथे मनोज कुमार गोरी तोर बर लगे हे बानी। मोला कहिथे मनोज कुमार गोरी तोर बर लगे हे बानी। जब ले तोला देखेंव मनोज, जब ले तोला देखेंव मनोज, तोर बर लगे हे बानी गा, तोर बर लगे हे बानी गा। तू नाच मेरी रानी, तू नाच मेरी रानी, तू नाच, नाच, नाच। अबे नाचो ना बे। ओ मोला कहिथे संगीता कुमारी रे तोर बर लगे हे बानी गा। मोला कहिथे मनोज कुमार गोरी तोर बर लगे हे बानी। मोला कहिथे मनोज कुमार गोरी तोर बर लगे हे बानी। मोला कहिथे मनोज कुमार गोरी तोर बर लगे हे बानी। अरे बस करो रे, आई लबू। अरे खसक दिन का रे। खसक दिन रे, खसक दिन। गए, गए फलाना गए। हमला त खोड़वा हे कथे यार। मोला पता है, अगर ये बात ला मैं घर में जाके बताहूँ ना, मोला कोनो यकीन नहीं करे। काबर बड़ा लाड प्यार से ओला पाले हे। पर क्या करूँ रे, माँ बाप का इज्जत चला जाएगा, मान सम्मान चला जाएगा, सब कुछ मिट्टी में मिल जाएगा। पर मैं भी क्या कम हूँ रे, जब तक उस घमंडी लड़की को सबक न सिखा दूँ, तब तक इस मामले में मैं झुकेगा नहीं साला। मामा, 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 मामा। हाँ जी। कैसे खेत हाल चाल है जी? कैसे हाल चाल है कथन? हाल बने साले, चाल बिगड़ गे। कैसे जी? वो खेत के ऊपर में छोटे छोटे गुंडरा है, चल हाँ। देखे, उही डाहर एक ठन कुकरी, एक ठन कुकरा उतरथे मामा। वो कब तक बंद भाचा? अरे कोन जनी, अब खेत के पार में तिली अउ रेहेर छीते रहे हो। हाँ। साले कोड़िया कोड़िया के पूरा, पूरा नुकसान करत हे जी। कोई ठिकाना नहीं। हाँ जी। कब फेर आए, हाँ। कब फेर चोंच मारे का है। खाना की व्यवस्था। ये पूछा सुना जी। तुरंत जमाए। हाँ। कहाँ हो? अई का होगे? आ टूरी कहाँ हे वो? वो तो नहाय ल गे रहिसे, संघरा दिन नहा के आए हन। अच्छा। तो कपड़ा सुखोवत हवे अभी। खाना बन गे? अई खाना बना के नहाय ल गे रहे हन। हाँ, ठीक है। रा मैं संगीता ल बुलात हों। ये संगीता। चला हो गे हो बस तेरी ता। ए संगीता। कसम चाहे ले लो, खुदा की कसम। माँ, ए संगीता। का होगे माँ? एकदम चिल्लात रहत हस। अइसे कइसे नी चिल्लाहूँ यार, संघरा त आए हन, ते कदे करा भाग गे रहिस। माँ, एकन सहेली मन संग खेले ल भिड़ जाथों, त एकदम चिल्लात रहत हस माँ। अई, कइसे नी चिल्लाहूँ यार, जवान लड़की अउ ते खेले ल भुलाबे ता। सुनत हस संगीता? हाँ माँ। भांचा ह खेत डहर ले आगे हे, खाना दे दे बेटी। हाँ ले ठीक हे माँ। ए ले जी पानी। हाँ, दे ना रानी। अरे यार, ये लोटा ल देखथों ना, तान मोला फट ले सुरता आथे। का सुरता आथे? अई, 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 मोला का सुरता आथे रे बैरी? अच्छा हाँ यार, अरे जब ले तोला देखेंव रे लोटा, अरे जोर से भूख लागथे कथों वो। ले मैं खाना लाथों ना। हाँ, हे रे, थोड़े से झटका में घबरा गई थी। अरे जल्दी हेरो, I am no time pass, I am fast. ए ले खाना। हाँ, लाओ। अरे इंसान कितना भी मेहनत कर ले, तुमसे पहले भगवान ही खाएगा। हाँ? शंकर भोले, काकरो काम झन डोले। हे राम, मौका देख के झाम। अउ खाए के बेरा सब झन ला दूरिहा ले राम राम। देखता हूँ बेटी के क्या सब्जी बनाया है। ला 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 रे ला रे ला ला ला। माँ कसम यार, मैं चाबे खोही कहत रहेंव। साले चुचरे के। वाह रे हाइब्रिड मुनगा। देखता हूँ बेटा चुचर के कैसे लगा है। आई कर मस्त हे जवानी। वाह, क्या लगा रे रानी। एक बात बता। का होगे? एला कोन बना हे? ओला तो मैं बना हूँ। इतना मस्त लगे यार, तोला केहेच केहे ल भाथे गऊ। का केहे ल भाथे? आई, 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 मोला का केहे ल भात रिहिस होही रे बैरी। अच्छा हाँ यार, मोरे नाव के गोदना। ये दे, कैसे होगे तोर थोथना? अइसन मत कहे कर ना जी। काबर? मोला अच्छा नहीं लगे ना जी। हाँ, तोर रिएक्शन देख के तो लगिस कि अच्छा नहीं लगिस होही। चल, चल, रख दे, रख दे। रख दे, रख दे। धीरे का झटका हा जोरों से लगा, ए लगा, ए लगा, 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 लगा। माँ। ऐ का होगे संगीता? माँ, मैं कॉलेज जात हूँ माँ। कॉलेज जात हस? हाँ, माँ। अतिक बिहने बिहने ते कॉलेज जात हूँ कथस या? माँ, आज हमार मैडम हे ना माँ, मॉर्निंग स्कूल लगा हे माँ। अई, सबेरे स्कूल लगा हे? हाँ माँ। त सुनत हस संगीता? हाँ माँ। त एक कन तो नाश्ता ला कर ले। नहीं माँ, मोला भूख नहीं हे माँ। भूख नहीं हे, भूख नहीं हे कथस, जब भी कहूँ तब भी तोला खाएच ल नी भाय या। कैसे लगथे, का करथे, बने बताते त। नहीं माँ, मैं तो बने हूँ माँ। अई, अउ दिन की दिन देखथों कैसे सुखावत जावत हस। अई, का हे तेला बताते बेटी, मैं डॉक्टर कर लेगथों या। नहीं माँ, मैं तो बनेच हूँ माँ। बनेच हस? ले त बेटी ले जा। अउ सुनत हस संगीता, तोला मैं एक घड़ी नहीं देखों बेटी, मोर जीव हा एकदम भुरुक भुरुक लागत रथे संगीता। ते जल्दी जा बेटी, अउ जल्दी आ जाबे संगीता। हाँ माँ। बाय बेटी। बाय माँ। अरे यार, मोला कहाँ कॉलेज जाना हे? मोला तो मनोज के साथ मिले ला जाना हे। अब चलो रे भाई, महू ला चलना चाहिए। अब वो का हे जी, आज ये दे महू हा, मोर लइका मन के अब सबेरे स्कूल लगा हों। अब ये गुरुजी नहीं जाहूँ, त फेर मोर स्टूडेंट मन के का होही, हैं? चलना चाहिए। सारी सारी रात तड़पा रे तेरी याद। आहा, मस्त मुलाकात। तुमन कहाँ जात हो जी? उखाने ल जात हों। ममा के रोज के मुनगा साग खाथन भांचा, खेत डहन जाबे, पेरांट ला देखबे, फूटे होही त उखान के लाबे। अभी ने तो खाना खा जी, जा ना आराम कर ले रा। हाँ, थोड़ा करूंगा आराम, हो जाएगा मेरा जीना हराम। ले ना जी, एक कन आराम कर ले ना। अब अतकी धूर के बात हे गोई। हाँ। ए डहन ते चले जाबे, ए डहन मैं खेत चले जाहूँ। ले त जी, अगर आधा बीच ले जाहूँ कथस ना, त ले त चल त। अब जात जात चल ना, त एकाध ठन गाना वाना तो जमा। ई गाना समझ आथे, ई जमा काय? अरे पगली, जमा मतलब गा। लेकिन मोला तो गाना नहीं आय जी। त मोला तो आथे ना जी। त तोला कोन कहाथे मोर लल्लू? त मोला बताय ल भेजना रे मोर लल्ली। ले ना त तिही गा दे ना। अब कहीं डर्राबे तो नहीं? नहीं, मैं तो नहीं डरा। हाँ, त चल सुन। अउ टूरा सन मिले बर जाबे वो। ये दे मैं केहेंव ना फलाना झचक जही। अई देख तो देख, मैं कदे टूरा सन मिले जात हों, अउ काकर से मिले जात हों? तोला कोन टूरा काकर सन मिले जात कहिके कहाथे? वो तो मैं गाना ल गात हों। ओला ओसन नहीं कहा जी। कैसे गाथे? ओला अइसे गाथे। हाँ। भाजी टोरे ला आबे। त एला गोरेलाल बर्मन अपन डहन ले जमा हे ना। ओला? एला मैं मोर डहन ले जमात हों, मौका देख के। ले त गा ना। चल फिर। चल त। ह टूरा सन मिले बर जाबे ओ, तैं ह मिले ला जाबे ना। हमर खेत के मेड़, हमर खेत के मेड़। टूरा सन मिले बर जाबे ओ, टूरा सन मिले बर जाबे ओ, हमर खेत के मेड़, हमर खेत के मेड़। आगा बड़ा दाऊ बड़ा को मिले, ए, ए, ए। आगा बड़ा दाऊ बड़ा को मिले, सब बैठे रहूं ना बात। अउ चुप्पे चुप्पे तैं जाबे वो, सपटे सपटे तैं जाबे ना हमर खेत। टूरा संग मिले बर जाबे वो, टूरा संग मिले बर जाबे वो। ई, आज ये पार्रा कुकरा कते डहर मर गे रे। ऐ देख तो दई, मनोज ह मोला 10 बजे मिले बर बुलाए रहिसे, लेकिन ए जगह में आके देखथों, ना मनोज के अता ना पता। पता नहीं मनोज ह कहीं काम करत होही का, अतिक जल्दी जगह में नहीं पहुंचे। अरे, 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 कुरु, कुरु, कुरु। ये दे आथे, ये दे आथे, बछरू ए। लेकिन मनोज ह मोर से वादा करे रहिसे, वो तो फिक्स 10 बजे जगह में आ जाहूं कहिके। लेकिन मनोज ह कइसे नहीं दिखत हे? मनोज, अगर कोई झाड़ के पीछे में छुप के मोर साथ मजाक करत होबे ना मनोज, तो आजा मनोज, मोला मजाक पसंद नहीं हे। अरे, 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 कुरु, कुरु, कुरु। आजा मनोज, मनोज, तैं तो तोर मया मा अतना फांस डारे भैया, मैं तो तोर मया मा पगली पगली दीवानी हो गे मनोज। अरे, बही बस बाँचे होय के नहीं, बही हो जाही। मनोज, आजा मनोज, ए संगीता ह तोला एक पल नहीं देखे ना मनोज, तो ए संगीता के दिल ह एकदम भुरुक भुरुक होत रथे मनोज। मनोज, तैं अतिक जल्दी नहीं आत हस ना मनोज। देख तो मनोज ह मोला अपन मया पीरित में फांस के मोला धोखा तो नहीं दे दिही। नहीं मनोज, तैं अइसन नहीं कर सकस मनोज, मोला तोर ऊपर विश्वास हे मनोज। आजा मनोज, आजा मनोज। तोरी मया। वाह देहाबे। अरे, वो डहर ला का देखथो? मोर डहर ला देखो। तोरी मया पीरितिया राजा। तोरी मया पीरितिया राजा। अरे भूल जा, भूल जा, भूल जा, नहीं आने वाला। चोर हो गया। कुरु, कुरु, कुरु। अउ तोरे मया पीरितिया रानी, बड़ चोर हो गया। तोरे मया पीरितिया रानी। अरे नहीं आने वाला। अब ये दे पारा कुकरा रामा नहीं आथे ना। अरे भूल जा, भूल जा, नहीं आने वाला। ओए रब्बा तुम्हें क्या बताएं, प्यार होता है क्या। कसम से यार, जब से संगीता के साथ प्रेम हुआ है, प्यार हुआ है ना, तब से हर पल हर घड़ी उसी की याद। अरे खाते समय याद, सोते समय याद, हर पल हर घड़ी याद ही याद। पता नहीं तुंहर का होही रे। इसीलिए कहते हैं क्या, ओए होले होले हो जाएगा प्यारी बलिए। मरी जहूं, नी बाँचों रे। होले होले हो जाएगा प्यार, ये होले होले हो जाएगा प्यार, होले होले हो जाएगा प्यार, होले होले हो जाएगा प्यार बली, होले होले हो जाएगा प्यार, होले होले हो जाएगा प्यार, होले होले हो जाएगा प्यार। होले होले हो जाएगा प्यार, होले होले हो जाएगा प्यार। हाँ, होले होले हो जाएगा प्यार। एला कथे प्यार के पावर। काली टूरा के कपड़ा लत्ता म ठिकाना नइ रिहिसे, कहीं म ठिकाना नइ रिहिसे। कोन जनी के दिन के खाए रिहिसे कि नइ खाए रिहिसे ते, ओ मरहा माछी असन रेंगत रिहिसे। अउ पता नहीं आज का कांदा ल खा डारे हे ते, ओ मार पचापच कूदत हे। हले, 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 हले। साले पूरा स्टेज हिला के रख देस। अरे, मैं तो संगीता ल ए जगह 10 बजे बुलाए रहेंव यार, समय देख तो 11 बजे बर जावत हे। मैं सोचत हंव मोर से लेट होगे का, लेकिन नहीं, पगली अभी तक के नहीं आए हे। ये टूरी के प्यार में इतना अंधरा होगे हे, अतिक पान खेत के पार में सैगुना गोला असन खड़े हे, अतिक पान दिखाई नहीं देत हे। एकर एटीट्यूड तो देख, साले ऊपर से चश्मा लगा ले हे। हो सकथे ए जगह में धूप हे तो कहीं बर के छांव में तो नहीं होही, आगे चल के देखथंव। अरे, संगीता तो ए जगह म खड़े हे। ई, कलारी कोकड़ा फांफा ल देख डारिस का रे? अरे वो संगीता। अरे ओ प्रेम के रचयिता। साले पलट के नहीं देखिस रे, पूरा खइता। लगथे यार, संगीता मोर से नाराज हे का? भयंकम, भयंकम। अरे एक बार तो देख रे पगली। अरे एक बार तो देख दे पगली, तोर मेंटल मर जही वो। संगीता, नहीं देखस? ए संगीता, अरे चाहता हूँ तुझे दिल और जान से, मरकर भी अंजाम होगा। अरे चाहता हूँ तुझे दिल और जान से, मरकर भी अंजाम होगा। कफन उठा कर देख लेना संगीता, तुम्हारी होठों पर मनोज का ही नाम होगा। हे, टूरी पलट के नहीं देखिस बेटा, अब तेरा काम तमाम होगा। रहा मोला चिल्ला के देखन दे। अरे फट गे हे तोर होंठ गोरी, अरे फट गे हे तोर होंठ गोरी, बोरो प्लस लगा ले। अब ये टूरा पसंद नहीं हे, ते वहां दे बैठे मस्त वाले बबा, उही ल बना ले। संगीता, नहीं देखस? अतका नाराज हस? ए संगीता, अरे बहुत दूर मगर पास रहती हो, अरे नजरों से दूर मगर दिल के पास रहती हो। तुम मुझे इतना बता दो संगीता, क्या तुम मेरे बगैर उदास रहती हो? हे, ते कतको दवा छीत ले बेटा, कीरा नहीं मरे रे। रहा मोला 555 मारन दे। अजी घर से दूर मगर खेत के पास रहती हो, अजी घर से दूर मगर खेत के पास रहती हो। तुम मुझे इतना बता दो संगीता, कॉलेज को छोड़ के क्या इधर घास काटने आती हो? साले सब गरवा म तो मैं लुके लेगथों। संगीता, नहीं देखस, अतका नाराज हस, मैं तोर बिगर कैसे जीहूं यार? मैं का करूं? अबे ते मर जा। मैं का करूं? अबे ते मर जा। मोर दिल ला का चुभावे नहीं। अउ तोर बिना कछु सुहावे नहीं। अरे मोर दिल ला कछु भावे नहीं। अउ तोर बिना कछु सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना जिया नहीं जाए सजनी, मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना चैन नहीं आवे सजनी, मैं का करौं। मोर दिल ला कछु भावे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मोर दिल ला कछु भावे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना चैन नहीं आवे सजनी, मैं का करौं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना जिया नहीं जावे सजनी, मैं का करौं। सजनी, मैं का करौं, सजनी, मैं का करौं, सजनी, मैं का करौं। अब मैं का करौं, अब मैं का करौं, का घंटा करौं? मनोज, मैं तोला के बजे बुलाए रहेंव मनोज? संगीता, हाँ? तैं तो मोला 10 बजे बुलाए रहे यार। 10 बजे बुलाए रहेंव ना? हाँ। अउ टाइम कतना होथे? टाइम तो 11 बजे बर जावत हे। तो अतना लेट कैसे हो गइस मनोज? संगीता, मैं तोला हर एक बात पहले बताए हों ना कि मैं दूसरा के घर रथों, दूसरा के घर खाथों पीथों, खाए पिए म, तैयार होए म, आए म थोड़ा से टाइम हो गे। अतका बात म ते बहुत ज्यादा नाराज हो गे जी। हाँ, प्यार में अक्सर ऐसा ही होता है बेटा। नहीं मनोज, मैं तोर से नाराज नहीं हों जी। संगीता। हाँ? तैं बोलथस मोर से नाराज नहीं हों करके। नहीं हों मनोज। जब ते जगह में खड़े रहे ना, हाँ? और मैं तोला दो दो बार ले आवाज लगायो ना, और मुड़ के नहीं देखे ना संगीता, हाँ मनोज। त मोर जी एकदम धक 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 करे बर लग गे पगली। अरे तुंहर ला छोड़ो रे, मोर तो पोट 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 करे। मनोज। हाँ, संगीता। जब ते जगह में अतना चिल्लाए के बावजूद भी नहीं आत रहिस ना मनोज। हाँ। त मोरो दिल इतना डर गे रिहिस मनोज कि मनोज ह मोर से प्यार करके छोड़ तो नहीं दिही कहिके। ये संगीता, कभी ते सपना में भी मत देखबे ना, कभी ते मन में सोच मत लाबे कि मनोज तोला भूल सकथे। मनोज कोई तोर से मजाक नहीं करे हे यार। मनोज तोला सच्चा दिल से चाहे हे रानी, एक जनम का सात जनम तक अपन साथ रखहूं। हाँ, पहली तो एक जनम ला निपटा ले बेटा। मनोज, चल मैं जात हूँ ना। ए संगीता। हाँ? ये बता, तैं बोले रहे मोला नौकरी दूहूं, पैसा दूहूं करके, ये नौकरी पैसा कहाँ हे जी? अभी तक पता नहीं चलत हे। हाँ, मैं साइन करहूं तब। ओहो मनोज, मैं तो तोर मया में इतना बही पगली दीवानी हो गे मनोज कि ते जे चीज मंगाए रहेस ना मनोज, मैं तो भूल गे मनोज। वही लिए टूरा ल भुला जाए रहते वो। संगीता। हाँ मनोज। तैं बोलथस तोर प्यार में इतना दीवानी हो गेंव जो कि नौकरी पैसा ल भूल गेंव करके। संगीता। हाँ मनोज। तैं जितना मोर लिए दीवानी हस ना, ओकर से कहीं ज्यादा मैं तोर लिए दीवाना हों यार। अउ तुंहर प्यार के चक्कर में मैं फोकट पागल होत हों यार। संगीता। हाँ मनोज। मगर बोले हस ते नौकरी दूहूं, पैसा दूहूं करके, एक बात याद रखबे संगीता। हाँ मनोज। कल ते ये जगह म पैसा लेके आबे तब तो मनोज ल पाबे, अउ पैसा लेके नहीं आबे तो मनोज ल ये जगह म नहीं पास। ये दे रे, मतलब अब पूड़ी बड़ा खाना एकदम फिक्स है। अब फिर झुलना झुलबे, अउ कहाँ जाबे? मनोज, कल मैं ना ये जगह में पैसा लेके आ जाहूँ मनोज। सच में? सच में मनोज। संगीता। हाँ? कल जब ते पैसा लेके आबे ना, तो तोला कहीं दूर घुमाए बर ले चलहूं। ये गांव का आसपास के लोगन मन नहीं घूमे होही, वो जगह में घुमाए बर ले जाहूं। हाँ, पर don't worry, driving तो मैं ही करहूं।